ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। इ'नें प्हाड़ें च, इ'नें जाड़ें च इक माह्नू इक्कला गा करदा। एह् प्रीत निं छोड़े अपनी भाशा कन्नै, एह् सारें गी समझा करदा। कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च दोस्तो तुं'दा सभनें दा स्वागत ऐ ते सभनें थमां पैह्ले मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दी सभ्यता, केह्ड़े ग्रां दी भाशा अस थुआढ़े कन्नै सांझा करन लगे आं। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच जिस ग्रां दी संस्कृति, सभ्यता ते भाशा अस थुआढ़े कन्नै सांझा करन जा करने आं, ओह् ग्रां रियासी जिले दा इक बड़ा प्रमुख ग्रां ऐ। ग्रां दा नांऽ ऐ माड़ी। माड़ी ग्रां च अस आई पुज्जे आं। साढ़े पिच्छे इक बड़ा सोह्ना मंदर ऐ गुरु रविदास जी दा। उत्थै मत्था टेकियै ओह्दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाई ते फ्ही इस ग्रां दी होर संस्कृति, सभ्यता ते भाशा बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, गुरु रविदास जिंदा इक खुआन ऐ कि मन चंगा कसौटी दे बिच गंगा। अज्ज सचमुच उंदा संकीर्तन जेह्ड़ा ऐ, ओह् थुआढ़े तगर पजाने दा प्रयास कीता। संत महात्मा न जिनें ज्ञान दी गंगा अपनी कसौटी च बगाई। इत्थूं दा आशीर्वाद थुआढ़े तगर सांझा कीता ते हून ग्रां माड़ी दी संस्कृति, सभ्यता ते भाशा बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना ऐ। दोस्तो, एह् प्हाड़ी क्षेत्र दा ग्रां ऐ, जिस ग्रां दे बिच लोक, खास करियै माह्नू जेह्ड़े ग्रां दे न, ओह् किट्ठे होइयै कुसै रुक्ख बूह्टे थल्लै बेहियै ते अपनी मनपसंद भाखां गांदे न। भाख चला करदी ऐ, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझे करने, फ्ही इत्थै लोकें दे कन्नै गल्ल कत्थ करियै उं'दे मना दी गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। कनकां फुल्ली ओ। कां पिपला रोना चो। पराना बेल्ला चेता कीता जा, हां जी। जिसलै तुस निक्की बरेसा च हे, हां। उल्लै डोगरी दे बड़े सारे कार्यक्रम होंदे, मते सारे लोक जेह्ड़ा अपने आप गी फख्र मसूस करदे हे। कुतै बसाखी दा भांगड़ा चढ़ना, कुतै लोह्ड़ी दे हिरन चढ़ने। पर अज्ज अस दिक्खा करने आं, अज्ज लोक फैशनें दे उप्पर जा करदे, अपनी भाशा, अपने गीत, अपनियां भाखां, एह् सब लुप्त होंदियां। केह् मना गी सेही होंदा हून? ओह् ते ठीक ऐ, ओह् दिक्खो ना, परानी भाख दी जेह्ड़ी ना, ओह् ते अज्जकल छड्डी गे लोक, होर होर उल्टे चली पे, भांगड़े मौज दिंदे चली पे। अगर जेह्ड़ी परानी भाख दे जेल्लै गाने आह्ले बी घट्ट गै रेह् ते अज्जकल सुनने आह्ले बी नेईं, ते वैसे है कुसै कोल नेईं। है कुसै कोल नेईं। है कुसै कोल। इक चीज होर आखदे, भाख जेह्ड़ी ऐ, ओह् ढिड्डा चा आवाज निकलदी ऐ, बाह्र निकलदी ऐ। अज्जकल कोई गला चा जां नक्का चा गांदा, पर जेह्ड़ी भाख ऐ, ओह् जोर लाइयै गाने पौंदी ऐ, अपने मना दे बिच्चा। मना दे बिच्चा गाने पौंदी ऐ। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई, एह् जेह्ड़ा माड़ी ग्रांऽ ऐ, हां जी। एह्दा नांऽ कि'यां पेआ माड़ी? हून अस केह् आखचै जी, असें ते शुरू थमां लेइयै कोई हालत माड़ी रेही होनी पिच्छे, तां गै माड़ी रेहा। केह् पता इस गल्ला दी, ते नांऽ ते शुरू थमां लेइयै माड़ी गै सुनेआ असें। माड़ी गै सुनेआ। माड़ी ते उस्सै गी आखदे भई जेह्दा मंदड़ा रेही दा हाल, उसी गै माड़ा आखदे न, ते माड़े दा माड़ी बनी गेआ। इक गल्ल होर खास करियै अज्ज अस दिक्खा करने आं, तब्दीली ते बड़ी आवा करदी ऐ। पराने बेल्ले हे लोक पैदल चलदे हे, गड्डियां नेईं लभदियां। खूह् पानी जेह्ड़ा ओह् कुएं नालें चा जां कोई दरेआएं चा ढोइयै आह्नदे हे। अज्ज कोई तब्दीली लभदी ऐ थुआढ़े कोल? नेईं, अज्ज ते ओह् है निं। अज्ज ओह् निं ऐ। अज्ज टूटियां गै चलाने टूटियां, टूटियां, हर जगह टूटियां गै टूटियां। हर जगह टूटियां गै टूटियां लग्गी दियां। हर जगह टूटियां। इक जि'यां थुआढ़े गीता दे बोल आवा दे हे, नार इक खूहा पर पानी भरा दी, ते उसी चकाने बास्तै जेह्ड़ा थुआढ़ा लंबड़दार ऐ, उसी आखा दी ऐ, ते ओह्दे कन्नै रिश्ता बी निकला करदा। भाबी ते भरजाई दे आपूं बिच्चें बोल चला करदे हे। आहो। अज्ज ते ना भाबियां खूहा पर जंदियां ते ना गै देओर घड़ा जंदा चकांदा। कोई निं, चकांदा कोई निं। ओह् शौंकां निं रेहियां, महाराज। ओह् शौंकां निं रेहियां। इक गल्ल होर थुआढ़ा पुच्छना चाह्न्ने भई, पराना कुतै ब्याह् कारज होना, बराती जाना, हां जी। 3-3 दिन, 4-4 दिन बरातां रौंह्दियां हियां, बड़ा मजाक, बड़े तमचड़े पौंदे हे। अज्ज कुसै लाड़े गी साली मजाक करी ओड़ै ते लाड़ा रुस्सियै चली जंदा। तुहानू चेता ऐ कि पैह्ले ते आखदे सुत्ते दे गै जीजे गी परती ओड़दे हे। परती ओड़दे, हां। थुआढ़े कन्नै परती ओड़दे हे, केईं मजाक करने, ज्हारां मजाक करने, अज्ज ओह् जमाना ही नेईं रेहा। अज्ज ओह् जमाना नेईं रेहा। पैह्ले जेह्ड़ा बीह् बेहियै खंदे हे, ओह्दे च मजा हा जां अज्ज मजा? ओह्दे च मजा हा। जेह्ड़ा बीह् बेहियै खंदे हे, ओह्दे बिच मजा हा। हर चीज मिली जंदी ही, हर आदमी मिली जंदी ही। जेह्ड़ा अज्ज टेबलें उप्पर दिंदे न, उत्थै जेह्ड़ा मारी कमजोर आदमी गरीब, ओह् भुक्खा गै टुरी औंदा। उत्थै ओह् पुज्जन गै निं होंदा, उत्थै थ्होंदी गै निं, इन्नी भीड़ होंदी ऐ। आखदे मश्करियां मखौल करने इक दूए कन्नै, बड़ा अराम कन्नै, बड़े, कोई लड़ाई निं, कोई झगड़ा निं। अज्ज ते लड़ाई ऐवें लग्गी जंदी ऐ। नच्चा दे न इत्थै, भांगड़ा नच्चा दे, ओह् भांगड़े बिच गै लड़ाई पाई लैनी ऐ। इक खाने दी गल्ल जिसलै औंदी, हां जी। आखदे पैह्ले कुतै बरात औनी, आओ भगत होनी, हां जी। चाही दे कप्प ते इक डूना होंदा हा। डूना होना, ओह्दे डूने बिच मठेआई होनी, चाही दा कप्प होना, हर आदमी गी बठाइयै देना, सारें पीनी अराम कन्नै बेहियै। डूने दे बिच केह् केह् होंदा, बजुर्ग गी चेता आवा? एह् कुतै शक्करबारे होई गे, जां कोई बिस्कुट होई गे बगैरा, इ'यै होंदे हे, शक्करबारे, मठेआई इ'यै। गुट्ट मट्ठी बिच आई जानी, हां, बर्फी दा टुकड़ा होई जाना, लड्डू होई जाना, हां, एह् बिच बिच। बूंदी। एह् में एह् आखना चाह्न्नां, जि'यां तुसें पुच्छेआ पैह्लें स्टार्टिंग च, ते एह् माड़ी ही चंगी थी? जी। हैं? एह् माड़ी थी जां चंगी थी? असें आखेआ कोई माड़ी जाना, पता निं चंगी ऐ माड़ी ऐ। माड़ी ऐ। लेकिन जिस बेल्लै तुसें दिक्खेआ, तुसें आखेआ एह् माड़ी नेईं चंगी, मतलब माड़ी निं लब्भा दी असेंगी, चंगी लब्भा दी। लेकिन चंगी कि'यां लब्भा दी ऐ? एह् लोक चंगे हे, इ'नें लोकें इस माड़ी दे बिच एह् चीज तुसेंगी तां लब्भा दी बनी दी, जो बी डेवलपमेंट, जो बी कुछ ऐ, इ'नें लोकें दी इक सोच थी, अच्छी सोच थी, अच्छी सोच कन्नै एह् माड़ी चंगी ही। माड़ी माड़ी गै ही जदूं ऐ ही, पर अज्ज चंगी ऐ। अज्ज चंगी ऐ। बिल्कुल, बिल्कुल सच्च गला करदे। इक गल्ल होर, जि'यां तुस आखा दे भई लोकें दी सोच अच्छी ऐ, आपूं बिच्चें कनेहा भाईचारा लोकें दा, कुतै सुख दुख होऐ, इक दूए दा सैह्योग करदे न? बिल्कुल, जि'यां साढ़े पराने परंपरा चलदी आई ही, हैं, हल्ली साढ़ी इस माड़ी दे बिच जि'यां परंपरा पैह्लें पराने लोकें दी सोच कन्नै चलदे हे, तो उस्सै तरह हल्ली बी ऐ। होग 10 कोई 20% कमी, लेकिन ओह्दे च हल्ली बी साढ़ी ओह् चीज चलदी ऐ। दोस्तो, ग्रां माड़ी दे बिच हर मजहब दे लोक, हर धर्म दे लोक लब्भा करदे न और हर इक दे बिच कला छुप्पी दी ऐ। इक होर भाई होर खड़ोते दे न, इं'दे कन्नै गल्ल-कत्थ करियै ते इं'दे कोला बी कोई सोह्ना जेहा गीतड़ू सुनने, क्योंकि पता लग्गेआ इ'नें शौक ऐ गाने दा। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ मोहम्मद सलीम ऐ जी। सलीम जी, किन्नी परंपरा ऐ रियासी दे लोकें दे बिच, हर मजहब दे लोक रौंह्दे न, आपूं बिच्चें किन्ना भाईचारा ऐ? बहुत ज़्यादा अच्छा भाईचारा आपस च। ब्याह् धाम होन, कोई कुसै बी प्रोग्राम च जाना होऐ, सारे मिली जुलियै कम्म करदे न ते बड़ा अच्छा लगदा जिसलै आपस च सारी कौमें दे लोक मिलियै रौंह्दे न ते बड़ा मज़ा आंदा और जिंदगी गुजारने दा अच्छा मज़ा ऐ एह्दे च। साढ़ा प्रदेश जेह्ड़ा जम्मू कश्मीर, जी, जी। एह्दे बिच मते सारे लोक इकजुट रौह्ना चांह्दे न, पर किश मजहब दे ठेकेदार उठदे न, लोकें गी तोड़ना चांह्दे न, पर क्या ऐसा इत्थै ते नेईं कोई ऐसा चलदा? इत्थै ऐसा कोई निं ऐ जी। रियासी तुसें पता गै अज्ज तो, 1947 तो बाद गै ऐसा मेल जोल, लोक आपस च गै, हद्द तो ज्यादा कोई लड़ाई, कोई पंगा, ऐसा कुछ निं होंदा ऐ साढ़े इलाके च। और आपस च मिलियै कोई ब्याह् धाम होन, हर प्रोग्राम च जाना। तीज त्यहार कोई होंदा, किट्ठे मनांदे? बिल्कुल किट्ठे मनाने आं। रमजान म्हीना चला दा। रमजान च बी बड़ा प्यार कन्नै, बिजली दी फैसिलिटी बी अच्छी ऐ। और लोक मतलब कि जिसलै रामलीला प्रोग्राम होंदे ते मुस्लिम लोक बी जंदे न, जिसलै रोजें दा प्रोग्राम होंदा, अफतारी करांदे न, डोगरे लोक अफतारी करांदे साढ़ी इत्थै। और घर घर प्रोग्राम करांदे न, जि'यां मुसलमानें रोजे चला दे इस टाइम, इं'दे रोजे खलाओ, हर घर घर, ऐसी गल्ल निं ऐ, बड़ा प्यार मुहब्बत ऐ आपस च। इक गल्ल पता लग्गी ऐ भई तुस गाने दा बी शौक रखदे ओ, कोई साढ़े चैनल दे लोकें लेई कुछ गुनगुनागे? बिल्कुल जरूर जी, ऐसी गल्ल निं जनाब, आखो ते। सनाओ फिर। हे म्याऊं म्याऊं करे मेरा बिल्ला ते मेरा दिल सड़ी हो गया। हे म्याऊं म्याऊं करे मेरा बिल्ला ते मेरा दिल सड़ी हो गया। हे स्कूल जांदी कुड़ी ते कालेज जांदा मुंडा। हे स्कूल जांदी कुड़ी माड़ी ते कालेज जांदा मुंडा, जम्मू साइंस कालेज। हे स्कूल जांदी कुड़ी ते कालेज जांदा मुंडा। हे रियासी रियासी फिरे मेरा बिल्ला ते मेरा दिल सड़ी हो गया। हे म्याऊं म्याऊं करे मेरा बिल्ला ते मेरा दिल सड़ी हो गया। हे दुद्ध खांदी कुड़ी ते मलाई खांदा मुंडा। एह् साढ़ा मुंडा। हे दुद्ध खांदी कुड़ी ते मलाई खांदा मुंडा। हे दुद्ध दी करेड़ मेरा बिल्ला ते मेरा दिल सड़ी हो गया। कैसा लगा गोरिये? प्हाड़ें दा बस्सना। दोस्तो, प्हाड़ें दी सुंदरता, प्हाड़ें दी खूबसूरती और प्हाड़ें दा वातावरण दिक्खियै ते सारें गी शैल लगदा। अस शैह्रा चा उट्ठी आए ते सानूं ते शैल लग्गा करदा, पर इक नार बैठी दी ऐ, उसी पुच्छने आं भई प्हाड़ें दा बस्सना कनेहा लगदा। केह् नांऽ जी थुआढ़ा? किरण डोगरा। किरण जी, उ'आं कैसा लग्गेआ प्हाड़ें दा बस्सना? प्योकी बी इद्धर गै न, प्हाड़ें च गै जां? हां जी, हां जी, इद्धर ते बचपने कोला गै प्हाड़ें दा दिखदे आए ते प्हाड़ गै थ्होए। हां जी। इक गल्ल अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई, प्हाड़ी इलाके दे बिच खास करियै पैह्ले कंढी दा इलाका होंदा हा, पानियै दी बड़ी तंगी होंदी ही, पराने लोकें ते दो-दो द्रोगड़ां सिरा पर चुक्कनियां, उप्परा दोह्रा झुंड कड्ढना। अज्जकल नूंहें ते अजादी ऐ, ना पानी ढोने पौंदा, खाल्ली टूटी गै मरोड़नी ते ना गै दोह्रा झुंड। अजादी खरी ही जां पराना बेल्ला चंगा? पराना बेल्ला बी ठीक था वैसे। अज्ज दी जनरेशन थोह्ड़ी माडर्न स्हाब दी आई दी, थोह्ड़ी ठीक ऐ। ठीक ऐ। अपने-अपने कर्म कीते दे। अपने-अपने कर्म न, स्हेई। माड़े उ'नें कीते दे हे जेह्ड़े माड़ी पैह्ली ब्होई आइयां। नेईं, नेईं, ठीक हे वैसे। उस टाइम रीति रवाज बी उस्सै स्हाब दे हे ना। जी। हून साढ़े टाइम थोह्ड़ा बड़ा चेंज होई दा म्हौल। इक गल्ल होर पता लग्गी भई तुसें पंचैती इलैक्शन लड़ी और सरपंच बी बनी दियां। हां जी, हां जी। अज्ज जेह्ड़ा नारी सशक्तिकरण दा मौका देआ करदी सरकार, एह् जेह्ड़ा औह्दा सरपैंची दा पैह्लें सिर्फ बंदें गी थ्होंदा हा, अपने पर एह्का भार चुक्कियै कनेहा सेही होआ करदा कि तुस बंदे दे बराबर अपना विकास करवाई सकदे ओ अपने क्षेत्र दा? बिल्कुल करी सकने आं। इक नारी अग्गें बढ़ने दा मौका मिलेआ इक, ते में गवर्नर साह्ब दा बी बड़ा बड़ा शुक्रिया अदा करनी आं कि जि'नें नारी अग्गें बढ़ने दा मौका दित्ता। पैह्लें नारियां अंदर बेही रौंह्दियां हां, कमरे च बेही रौह्ना, पूरे दिन इ'यै बाड़ी शाड़ियै कम्म करदे रौह्ना, कोई बाह्र दा कोई पता निं होंदा कि बाह्र केह् ऐ, केह् सिस्टम निं ऐ बाह्र दा। ते हून लेडीज़ घर दा बाह्र निकलियां, टीचर, मतलब हर इक कम्म च अग्गें न लेडीज़। टीचर होई गेआ, पुलिस बिच होई गेइयां, होर बी बड़ा बड़ा चले दा। ज्हाज तक्कर डोआ दियां कुड़ियां। ज्हाज तक्कर डोआ दियां, स्हेई गल्ल ऐ, बिल्कुल। और बंदूकां बी हत्थै फड़ करदियां। हां जी, बिल्कुल, आर्मी बिच बी हैन। जी, इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, जिसलै हून एह् औह्दा सरपैंची दा थुआढ़े कोल ऐ, उसलै जिसलै पावर मिलदी ऐ ते आखदे उसलै थोह्ड़ा हारा ईगो बी I जंदी बंदे च। हून घर च सस्स गै कुसै गल्ला परा टोकग ते कुतै सरपैंची ते निं चलागी जां उं'दी गल्ल मन्नी लैगी? नेईं, नेईं, ऐसा कुछ निं ऐ, ऐसा कुछ निं ऐ। जां सच्च बचारी हून सस्स डरदी आखदी कक्ख निं होनी क्योंकि सरपैंच नूं। नेईं, नेईं, ऐसा कुछ निं ऐ, ऐसा कुछ निं ऐ। वो दोनों अस इक्कै बराबर आं। इक्कै बराबर आं, दिक्खी लेआ असें औंदे गै, तुस कम्म धंधा लग्गी दियां ते सस्सू हत्थै डंडा हा। हून सस्स दा डंडा चला दा जां थुआढ़ा गै कोई अपने प्यार कन्नै तुसें सस्स गी काबू कीते दा? नेईं, नेईं, ओह् ऐसा कुछ निं ऐ। प्यार गै इक इंसान गी अग्गें लेई जंदा। ते चलो, प्यार रौह्ना चाहिदा, फैमिली च प्यार गै होग ते अग्गें फैमिली बढ़दी। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना, हून निजी सोआल ऐ। हां जी। मां जिन्न जन्म दित्ते दा, ओह् ते सारियें गी बड़ी प्यारी लगदी। बड़ी प्यारी। पर इक मां ओह् बी होंदी ऐ जिस मां ने इक पुत्तरा गी जन्म दित्ते दा होंदा, अपना पुत्तर पले पलाए दा, उस नूंह् दा लड़ लाई ओड़दे। ते केईं नूंहां ऐसियां होंदियां, ओह् खाल्ली इक टुक्क भड़ुक्की दा इंतजार करदियां, पले पलाए दा पुत्तर लेइयै ते बक्ख चु'ल्ला बाली लैंदियां। उसलै उ'नें माएं दे ढिड्डा च केह् होंदा, जि'नें जम्मियै पुत्तर पालियै बड्डा कीते दा होंदा। ऐसी सोच गी दूर करने बास्तै इक सरपंच होने दे नाते, इक औरत होने दे नाते केह्ड़ी मुहिम चलागे, जेह्ड़े अज्ज बच्चे मां प्यो गी छड्डियै बक्ख चु'ल्ला बालदे न? क्या मां प्यो गी छड्डना चाहिदा? नेईं, एह् बिल्कुल गलत ऐ। सस्स इक मां दा समान होंदी ऐ ते जिन्नै सारी उम्र अपने बच्चें गी पालियै बड्डा करना, उ'नेंगी पढ़ाना, स्कूल, हर इक चीज करदी, ते बच्चे बाद च ब्याह् करियै ते एह् किश करन, गलत ऐ उं'दे ताईं। की के पैह्लें अपने मां बब्ब न, ठीक ऐ नी, पैह्लें अपने मां प्यो न, फ्ही अग्गें बीवी बच्चे न। मतलब कि इक्कै बराबर समझना चाहिदा सारें गी। दिक्खी लैओ, चैनल दे सामनै बोला दे, ते जे पुत्तरै ने कल थुआढ़े आह्ले घर आह्ले ने कमाई करियै पैसे माऊ दी तली पर धरियै, फिर तुसें आखना, "नेईं, उद्धर गलत जा दा, मेरे आह्ली बक्खी आ भाई।" ऐसा कुछ निं ऐ, अजकल इ'यां बी अकाउंट बिच आंदे न पैसे, बैंक बिच। एटीएम जनानी खोह्ले दा होंदा। नेईं, नेईं, ऐसा कुछ निं ऐ। एह् प्यार होना चाहिदा फैमिली बिच। बाकी मां दा जि'यां गल्ल करो, मां ते सस्स दे बिच फर्क की होंदा कि मां आखदे कोई गलती करै, चंड धफ्फा बी लाई ओड़ै ते ओह् चुभदी निं, पर सस्स घरैखी बी चाढ़ियै ते सूल लगदी ऐ। नेईं, ओह् कदें-कदें इ'यां लगदा कि उस टाइम याद आई जंदी ना। तत्ते रक्कड़ मदान, कु'न घोड़ा भेजेआ वे मेरी जान। दोस्तो, जेह्ड़ा गीत सुना करदे हे भाख रूपा, इस गीता दे बिच कुछ बोल आवा करदे हे, "आपूं ते चलेआ तूं नौकरी, सिक्ख मत देई जाएओ मेरी जान।" सिक्ख मत अज्जकल जे कोई नौकरी जा दा होऐ जागत, ते नारां देआ करदियां न, बंदे कोला सिक्ख मत लैंदियां निं ऐ। बाह्र जंदा जिसलै बंदा नौकरी करन, ते सिक्ख मत जनानी पैह्लें देइयै भेजदी, आखदी, "भले लोके, बाह्र जाना ते जो किश लेइयै औगा, तली मेरी पर टकायां, माऊ आह्ली भेक्खी निं जायां।" इक बजुर्ग माता बैठी दियां न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। इं'दा बेल्ला हा जिसलै ओह् सिक्ख मत मंगदियां हां, अज्जकल देने आह्ले आए दियां न। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? पुष्पा। मां, बजुर्ग घरा च पुष्प गै होंदे न ते नांऽ बी पुष्पा रक्खे दा। पर अज्जकल पुष्प चुक्कियै लोक मंदर चाढ़ी औंदे, आखदे घर निं रक्खने। चंगे निं होंदे अज्जकल रक्खना, ठीक ऐ। चंगे निं होंदे। ठीक ऐ, हां, चंगे निं होंदे अज्जकल रक्खना, मरचोई जंदे नी। मरचोई जंदे, केह् आखदे करने न ओह् रक्खियै? जि'यां गीता दे बोल ही मां, ते सिक्ख मत देई जाएओ। हून पैह्ले ते लोक मंगदे हे बड्डें कोला सिक्ख मत। हां। अज्ज क्या मती गुणियां आई दियां जेह्ड़ियां उल्टियां सिक्ख मत देआ करदियां? अज्जकल पता केह् गल्ल, पढ़े लिखे दे बच्चे न, इ'नें अपने कताबें दे स्हाबै पर चलना। अस अनपढ़ियां डोगरियें दियां बचैरियां, असें एह् ऐ भई खबरै असेंगी गलत गल्ल खोई जंदी ऐ जां खबरै अस घरै बिच नेईं ठीक होई सकदियां। ते जिस बेल्लै साढ़े बारस अग्गें पिच्छें जंदे हे ते अस उ'नेंगी आखदियां हियां, "भई असेंगी कोई सिक्ख मत देई जाएओ, भई पिच्छुआं साढ़ी बेइज्जती निं होऐ, कुतै गलत निं चली पौचै अस बी आह्नियै ते सस्स सौह्रा असेंगी कुट्टना शुरू होई जान।" अग्गें ऐसे एह् रवाज, मतलब सस्स नूंहै गी दबाइयै रखदी ही। अज्जकल सस्सरियां दे हां, नूंह् सस्सू गी दबाइयै रखदी। दबाइयै रखदे। अज्जकल रवाज गै ऐसा बनी दा कि पढ़े लिखे दे इक गल्ल मां होर पुच्छने आं, पैह्लियां बड़ियां जरंत जनानियां होंदियां हियां, बड़ा दुख दर्द झल्ली लैंदियां हियां, पर बाह्र नेईं ही कुसै गी लभदा कि इ'नें दुख झल्लेआ कोई। खास करियै कोई बच्चा गै होना कुसै औरत ने, ते बाह्र हस्पतालें दा मूंह् नेईं दिखदे हैन। कम्म करदे रौह्ना ते घरा दे कोई बजुर्ग ने जच्चा बच्चा दोऐ स्हेई डिलीवरी कराई ओड़नी। अज्ज बिंद कुसै औरत गी पता लगदा भई अच्छे दिन च आई दी ऐ ते ओह् डाक्टरें कोला दौड़ां लगदियां। ओह्दे बारे च केह् आखना चांह्दे तुस? पता केह्, की जंदियां न ओह् डाक्टरें? मतलब इक ते होंदियां मां प्यो बी सुखी लग्गी दियां, अग्गें सस्स बी बचैरी डरदी, आखदी, "भाई, में किश आखोंग ते कुसै आखना, भाई, एह् नूंह् दुखी रक्खी दी ऐ, एह् ऐ, बो ऐ।" ओह् होई जंदियां सुखी बच्चियां, मतलब दुख नेईं बर्दाश्त करी सकदियां। अस दियां, साढ़ियां मावां बी उ'ऐ नेहियां हियां, अस बी उ'ऐ नेहियां हियां बचैरियां। कोई टैम निं लग्गना, सवेरै लग्गना असें मित्ती फरोलना, कुक्कड़े मांगर ते शामीं तगर खलासी निं होनी साढ़ी। कुतै बचैरे हुट्टे त्रुट्टे दे औना जेल्लै ते कदें चु'ल्ली सिर ते कदें मिट्टियै सिर। मरी जाना फूकां देई देइयै, बरसांती दा मौसम होऐ तां अग्ग गै नेईं बलदी। ते अज्जकल गैसां, उ'ऐ गैस औंदी, बाह्र कड्ढी ओड़दियां कुड़ियां, उ'ऐ गैस चला दी। बजुर्गें पर कड्ढदियां। ओह् हून असें बर्दाश्त करनी ऐ, कोई कक्ख निं होंदा, हून करनी ते ऐ। इक पता लग्गेआ भई तुस बी बड़े बच्चे अपने हत्थें जमाए दे न, दाइयें दा कम्म बी करदियां रेहियां। एह् पता लग्गेआ, ओह् पराना बेल्ला हा, जि'यां तुस आखेआ भई दर्द झलदियां। अज्ज जेह्ड़ियां डाक्टरें कोल जाना, डाक्टर फटाफट अपने रपेऽ दिखदे ते ढिड्ड फाड़ियै चीरियै बच्चा पैदा करा दे। ठीक ऐ। ओह् चंगा हा बेल्ला जेह्ड़ा थुआढ़ा हा जां अज्ज आह्ला चंगा? एह् साढ़े आह्ला बेल्ला बड़ा अच्छा हा। होर की था? इक ते साढ़ी इज्जत, दूआ एह् जेह्का अज्ज दा दुख प्राप्ति होआ दा ना, भगवान गै जानै जां एह् बच्चियां जानन, एह् बर्दाश्त करी सकदियां। साढ़े बेल्लै नेईं था कोई बर्दाश्त करी सकदा, नेईं थी अस ऐसी करी सकदियां। असें जिस बेल्लै दुख दर्द लगदी बेटा, अस चुप्प करी जंदियां हियां, अपने घरै आह्ले गी बी नेईं थियां सनांदियां कि भई इ'न्नै रौला पाई ओड़ना, सस्सू सौह्रे गी सनाई ओड़ना, साढ़ी बेइज्जती होनी। ते असें बचैरियें चुप्प रौह्ना, इ'यां चुप्प रौह्ना। जेल्लै बड़े मजबूर होना, फ्ही सस्सू कन्नै गल्ल करनी, जां अपनी भैन होऐ, कोई ननान शनान होऐ, जां अंदर दरानी जठानी होई, ओह्दे कन्नै गल्ल करनी, "भई मिगी दुख ऐ लग्गे दा फलाना, एह् गल्ल।" ओह् दुख करदे तक्कर भगवान जन्म देई ओड़दा हा बच्चे दा। इक चीज होर आखदे भई जेह्ड़ी भगवान दी मर्जी कन्नै बच्चा जन्म लैंदा हा, जिस समें पर बच्चे दा समें लिखे दा होंदा हा, उस समें पर जेल्लै बच्चा जन्म लैंदा हा, ओह्दा टेवड़ा बनदा हा, ओह् कुदरती जेह्ड़ा जन्म होंदा, ओह्दा टिबड़ा सच्चा बनदा हा। अज्ज अपनी मर्जी कन्नै पैह्लें पंतै गी टिबड़े दसदे न ते फिर ऑपरेशन करवांदे न टैमा सिर। हां, करा दे न। पर क्या ओह् जेह्ड़ा एह् बी पुच्छा दे भाई, अग्गें जेह्का एह् गंढ मूल आवा दे न, एह् किन्ने बजे आवा दे न, एह् कोह्के दिन आवा दे, किन्नी तरीक आवा दे, ते भगवान ने उस्सै दिन पैदा करना बच्चा। दोस्तो, एह् धमच्चड़े आह्ला गीत अस सुना करदे हे। चेता आई जंदे न पराने दिन, जिसलै बरात निकलदी ही ते माह्नू जेह्ड़े घरा दे हे, ओह् पग्गां बन्नियै बराती चली जंदे हे ते नारां पिच्छुआं एह् धमच्चड़ा पाइयै ते खुशी दा इजहार करदियां हां। इक ते घरा दी राखी ते दूआ अपनी खुशी दा बेला सांझा करदियां हां। एह् गीत धमच्चड़े आह्ला थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून नच्चने आह्ले जेह्ड़े न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? पूजा। पूजा जी, पराना बेला चंगा हा जिसलै एह् ले धमच्चड़े पौंदे हे, जां अज्ज जेह्ड़ा सूटू बूटू लाइयै बराती चली जाना ते बिस्कलां खाइयै घर आई जाना? नेईं, नेईं, एह् मिगी पराना बेला चंगा लगदा हा कि सारे खुश होंदे हे और अच्छी तरह नचदे गांदे हे और शैल मौज मस्ती करदे हे। अज्ज जंदे, खाई पियै सिद्धे आनियै अपने अपने घर चली जंदे। नेईं, मेरे ख्याल कन्नै बंदे गै जान ते ठीक रौंह्दे न। जनानियां जंदियां ते किश इक रश पेई जंदा उप्परा ज्यादा, ते इक दूए पर किश अद्धियां सब्जियां इक दूए उप्पर डुल्ला दियां, कोई किश, मतलब खाने पीने दा कोई राम निं, मतलब बैठियै लोक खंदे होंदे पैह्ले जमानै जां खंदे होंदे इन्ना, अज्ज कोई ओह्दा ओह् निं ऐ। अज्जकल बड़े बड़े मैंह्गे सूट लाइयै ते बराती जाना। ते ओह्दे बाद फ्ही अपने कपड़े गंदे करियै औना। केह् नांऽ जी थुआढ़ा? रजनी। रजनी जी, इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना कि खास करियै बराती च, ब्याह् च जाना होऐ, सर्दियें दे दिन होन, नारें गी दिक्खो, मैंह्गे मैंह्गे सूट लैने, शाल बी लैना कोई 2-2, 5-5, 7-7 ज्हार रपेऽ दा, पर ओह् शाल जेह्ड़ा बाहीं पर टंगे दा होंदा, क्या जनानियें गी बाहियें गी ठंड लगदी ऐ जां शरीर गी लगदी ऐ? अज्जकल ओह् बाहीं पर बी घट्ट गै टंगा दियां न वैसे। स्कूटरै पर जां डिक्की च गै होंदा पेदा। पर इक गल्ल ऐ, जिसलै मांग होंदी ऐ, ब्याह् होंदा ते कपड़े खरीदन जाना, ते पैह्लें गै आखदियां, "मिगी पश्मीने दा शाल लेई देओ।" बंदे दी जेबा गी ते ठंड पोआई ओड़दियां तौले गै, पर अपने शरीर गी ठंड लग्गन दिंदियां, पर उस गर्मी आह्ला शाल उप्पर निं लैंदियां। हां, ओह् ते स्हेई गल्ल ऐ। केह् वजह समझदियां भई ठंड लगदी ऐ जां शो निं करदियां? ठंड ते सारें गी लगदी वैसे। फिर इन्ने मैंह्गे सूट पाए, इन्ना मेकअप कीता, फिर दुपट्टा लेई लेआ, फिर ओह् थोह्ड़े जचदा। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, ग्रां बेशक्क नां माड़ी ऐ, पर संस्कृति जेह्ड़ी ऐ, ओह् दिलै गी छूह्ने आह्ली ऐ, क्योंकि इं'दे लोकें कोल कला, जेह्ड़ी परिपक्व कला लेइयै बैठे दे न। पग पग पर इक कलाकार लब्भा करदा। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करियै ते फ्ही इं'दे मना दे गीत जेह्ड़े न, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ अनूप कुमार ऐ। अनूप जी, ग्रां माड़ी। हां, माड़ी। माड़ी गै होंदा भाई जेह्ड़ा माड़ा धूड़ा गै होऐ। जी, जी। पर अज्ज अस दिक्खने आं भाई संस्कृति जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें भारी सांभियै रक्खी दी ऐ अपनी डोगरें दी। किन्ना प्रयास करना पौंदा अपने इस कल्चर गी, अपनी संस्कृति गी, सभ्यता गी बचाने वास्तै? एह्दे आस्तै थोह्ड़ी आपें बी असें थोह्ड़ी मेह्नत करना चाहिदी ऐ। अजकल दे लोक भुलाई चुकी दे न डोगरी जेह्ड़ी, ते अजकल बोलदे बड़े घट्ट न। मिगी लग्गा दा तुसें बड़े सोह्ने गीत कोई त्यार कीते दे न अज्ज साढ़े चैनल लेई। जी, जी, जी। गाओ फिर। एह् जेह्ड़ा डोगरी गीत में बनाए दा, अपने इस रियासी दे वास्तै में बनाए दा। ओ तेरा बदो-बदी बधी गेदा मुल्ल गोरिये, तेरा बदो-बदी बधी गेदा मुल्ल गोरिये, साढ़ी रियासी बिच पाई ऐ तूं हुल्ल गोरिये, तेरा बदो-बदी बधी गेदा मुल्ल गोरिये, ओ तेरा बदो-बदी बधी गेदा मुल्ल गोरिये। डीसीए दा दफ्तर बनेआ शेरें आह्ले बागै दे, जित्थै लग्गे फुल्ल छड़े गुट्टियें गुलाबै दे। ओ डीसीए दा दफ्तर बनेआ शेरें आह्ले बागै दे, जित्थै लग्गे फुल्ल छड़े गुट्टियें गुलाबै दे। ऐमें गलियें च तूं नेईं ओ पुल गोरिये, ऐमें गलियें च तूं नेईं ओ पुल गोरिये, साढ़ी रियासी बिच पाई ऐ तूं हुल्ल गोरिये, तेरा बदो-बदी बधी गेदा मुल्ल गोरिये, ओ तेरा बदो-बदी बधी गेदा मुल्ल गोरिये। ओ कम्म करी करी मेरा होया मंदा हाल, हर बल्लियें दे बिच बनेआ हस्पताल। ए कम्म करी करी मेरा होया मंदा हाल, गार बल्लियें दे बिच बनेआ हस्पताल। ओ बधी गेआ हून ऐटो वालें दा कम्म गोरिये, बधी गेआ हून ऐटो वालें दा कम्म गोरिये, साढ़ी रियासी बिच पाई ऐ, रियासी बिच पाई ऐ तूं हुल्ल गोरिये, तेरा बदो-बदी बधी गेदा मुल्ल गोरिये, ओ तेरा बदो-बदी बधी गेदा मुल्ल गोरिये। अपनी कला गी जिसलै निखारदे न, और दोस्तो, किन्ना फख्र होंदा डोगरें गी जिसलै एह् लेह् कलाकारें गी सुनदे न भई डोगरी सभ्यता गी अग्गें बधाने वास्तै। ते भाई जी, हून फरमाइशें दी गल्ल चला करदी ऐ कि गाया बड़ा सोह्ना, इक होर सोह्ना जेहा गीत कोई साढ़े दर्शकें लेई। एह् बी में गीत जेह्ड़ा अपना होर इक बनाए दा, ओह् तुसेंगी सनान लगा। बाड़िया जे खिड़ी गे न फुल्ल गोरिये, में बी थोड़े लैने दस मुल्ल गोरिये। बाड़िया जे खिड़ी गे न फुल्ल गोरिये, में बी थोड़े लैने दस मुल्ल गोरिये। बाड़िया जे खिड़ी गे न। इक इक बूह्टा किन्ना शैल लगदा, इक इक बूह्टा किन्ना शैल लगदा, दिक्खी दिक्खियै मन मेरा लगदा, हाय मेरा लगदा। ऐमें ना तूं अग्गें पिच्छे भुल्ल गोरिये, में बी थूड़े लैने 10 मुल्ल गोरिये। बाड़िया च खिड़ी गे न फुल्ल गोरिये, में बी थूड़े लैने 10 मुल्ल गोरिये। दोआना 10 किलो दा, दोआना 10 किलो दा, मुंडे पर छुड़ेआ टकाई। दोआना 10 किलो दा, मुंडे पर छुड़ेआ टकाई। दोआना 10 किलो दा, मुंडे ते छुड़ेआ टकाई। ओए अग्गे अग्गे, ओए अग्गे अग्गे प्रवीण चलदा, पिच्छे चलेआ छिंदा भाई। ते अग्गे अग्गे प्रवीण चलदा, पिच्छे चलेआ छिंदा भाई। दोआना 10 किलो दा, मुंडे ते छुड़ेआ टकाई। हे, इक इक दाली सारें गै खानी, इक इक दाली सारें गै खानी, खंदे नी सोआद लाई लाई। दोआना 10 किलो दा, मुंडे ते छुड़ेआ टकाई। दोआना 10 किलो दा, मुंडे ते छुड़ेआ टकाई। ते अग्गे अग्गे छिंदा चलदा, पिच्छे चलेआ कुलदीप भाई। ते अग्गे अग्गे छिंदा चलदा, पिच्छे चलेआ कुलदीप भाई। साढ़े सज्जन फरमाइश करा करदे कि इक चाह् दे बारे च कोई गीत बनाए दा तुसें सनाई ओड़ो। जी। ते तुसें बी कुसै मेरे स्हाबै नै चाह् नेईं पलाई होनी ऐ, पर चलो कोई अस करने आं असें हिम्मत। जेह्ड़ी चाह् दी चाह् मिली ऐ, उस उप्पर कोई चाह् निं ऐ। चलो कोई गल्ल निं, चाह् में तुसें सनाना, एह् केह् लफ्ज बनाए दे न। हो दो पत्तर चाहिदे पतीला पानी दा, दो पत्तर चाहिदे पतीला पानी दा। हो अज्ज पता लग्गा तेरी खानदानी दा, हो अज्ज पता लग्गा तेरी खानदानी दा। ओ दो पत्तर चाहिदे पतीला पानी दा, दो पत्तर चाहिदे पतीला पानी दा। अज्ज पता लग्गा तेरी खानदानी दा, ओ अज्ज पता लग्गा तेरी खानदानी दा। आखेआ में, ओ आखेआ में छिंदे भाइये गी चाह् बनाई दे, आखेआ में परमीन भाइये गी चाह् बनाई दे, मिट्ठा घट्ट पत्ती थोड़ी तेज पाई दे, ओ मिट्ठा घट्ट पत्ती थोड़ी तेज पाई दे। जेह्ड़े चाही दे शकीन, उ'नें बेची छुड़ी जमीन। जेह्ड़े चाही दे शकीन, उ'नें बेची छुड़ी जमीन। रह गेइयां हल पइयां आलियां। होआ में रब्बा कित्थूं पलावां चाय प्यालियां। होआ में रब्बा कित्थूं पलावां चाय प्यालियां। जेह्ड़े चाही दे प्यारे, जेह्ड़े चाही दे प्यारे, उ'नें बेची छुड़े चवारे, रह गेइयां शीशे बारियां। होआ में रब्बा कित्थूं पलावां चाय प्यालियां। बोलो बाबा बल्लो की, की जय। मेरे बाबा जी, कि'यां दरबार तेरे आवां। मेरे बाबा जी, कि'यां दरबार तेरे आवां। बुरे लोकें घेरी लेआ, बुरे लोकें घेरी लेआ, केह् केह् सुनावां, केह् केह् सुनावां। मेरे बाबा जी, कि'यां दरबार तेरे आवां। मेरे बाबा जी, कि'यां दरबार तेरे आवां। पंजें चोरें घेरी लेआ, केह् केह् सुनावां। पंजें चोरें घेरी लेआ, केह् केह् सुनावां, केह् केह् सुनावां। मेरे बाबा जी, कि'यां दरबार तेरे आवां। मेरे बाबा जी, कि'यां दरबार तेरे आवां। दुक्खें ते मुसीबतें ने मिगी बड़ा घेरेआ, दुक्खें ते मुसीबतें ने मिगी बड़ा घेरेआ। लाज रक्खनी गै पौनी तुसें गी बाबा मेरेआ, लाज रक्खनी गै पौनी तुसें गी बाबा मेरेआ। इक तेरा स्हारा मिगी, होर कुत्थै जावां। इक तेरा स्हारा मिगी, होर कुत्थै जावां, होर कुत्थै जावां। मेरे बाबा जी, कि'यां दरबार तेरे आवां। मेरे बाबा जी, कि'यां दरबार तेरे आवां। सैल्ले सैल्ले रुक्ख बूह्टे, कुतै झुल्लन ठंडियां ब्हावां। शैह्रें बिच घुटन प्रदूशण दी, ग्राएं बज्जन लैह्रां। दोस्तो, सचमुच जेह्ड़े प्हाड़ी क्षेत्र दे ग्रांऽ न, उत्थै जेह्ड़ी खास करियै एह् सैल्ले सैल्ले रुक्ख बूह्टे दिक्खियै ते ठंडी ठंडी ब्हा दिक्खियै मन ते निं करदा कि अस इत्थूं दा विदा लैचै, पर समें हत्थें मजबूर। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपना ग्रांऽ असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन कुलदीप राज ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां ब्हावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां ब्हावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ।